जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर नाम प्रेनु निषाद है, मोर यूट्यूब चैनल में आप सबके स्वागत है। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के लोक परब कमरछठ त्योहार के जम्मो छत्तीसगढ़िया मन ला अब्बड़ अकन बधाई। अपन लोग लइका मन के सुख समृद्धि खातिर उपास रहइया महतारी बहिनी मन ला हल षष्ठी दाई ह खुश रखे, स्वस्थ रखे। त संगवारी हो, छत्तीसगढ़ में हल षष्ठी त्योहार काबर मनाए जाथे, एखर मान्यता का है, विशेषता अउ महत्व, पूरा जानकारी ये वीडियो में दुहूं, अउ आप मन ह देखहू और सब्सक्राइब करे बर तो बिल्कुल भी मत भुलाहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, कमरछठ त्योहार ला छत्तीसगढ़ में हल षष्ठी भी कहे जाथे। महतारी मन के द्वारा अपन संतान के लंबी उम्र और सुख समृद्धि के लिए मनाए जाने वाले पारंपरिक त्योहार हरे। यह त्योहार भाद्रपद मास के कृष्ण पक्ष की षष्ठी तिथि को मनाए जाथे। इस दिन सब माता बिना पानी पिए भगवान शिव और माता पार्वती की पूजा करथे और अपन संतान के सलामती के लिए प्रार्थना करथे। कमरछठ के मुख्य उद्देश्य अपन संतान के लंबी उम्र और स्वस्थ जीवन के कामना करथे। धार्मिक महत्व, ये त्योहार में भगवान शिव और माता पार्वती के पूजा किए जाथे और यह माने जाथे कि व्रत ला करे से संतान ला लंबी उम्र और आशीर्वाद मिलथे। पारंपरिक मान्यता, कमरछठ छत्तीसगढ़ के एक महत्वपूर्ण पारंपरिक त्योहार हरे, जो पीढ़ियों से मनाए जावत हे। सगरी पूजा, इस दिन महिला मन सगरी यानी मिट्टी के दो तालाब बनाकर पूजा करथे। पसहर चावल का महत्व, कमरछठ में पसहर चावल मतलब बिना जुताई के धान से बने चावल के विशेष महत्व है, जेला व्रत के बाद खाए जाथे। कमरछठ ला हल षष्ठी भी कहे जाथे, जो बलराम जयंती के रूप में भी मनाए जाथे। व्रत नियम, इस दिन माता मन ह बिना पानी पिए व्रत ला रखथे और शाम को सूर्य ला अर्घ्य दे बाद व्रत का पारण करथे। इस दिन भैंस के दूध और दही के सेवन करथे। कथा, कमरछठ के दिन भगवान शिव और माता पार्वती के कथा सुनथे एवं कमरछठ के कथा भी सुनथे। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर महादेव।